Click on the bell icon to get regular updates. चल के देखेगा पड़ी वाला कोई भी बता सकी ना का बोला चला एगो जे बांध तो बोलले पड़ले बा देखि का होला बा कोना फसल तरंगी ना चला देखि कोना फसल तरंगी रे बुचिया लोटा वाली रे पानी नहाली पानी बाबूजी काहे ना भाई का होता अरे है ना तक यार कहां तक तेरा का हाल बा अरे पंडित जी प्रणाम खुश रहा का होता कुछ ना तनिया खेतावा से खेती पानी ठीक ठाक चलता और बस हो दाया बा चलो हम बहुत तनी जाता है गंगापुर गांव में तने काम बा तनी बियाह शादी कराओ कर लइकन के ठीक है घरे जी अरे तू ना चिन्ह भाई यार ओने के कुल बाहर रहेला लो वहीं के वो तना रत कहलन तक कनी चलाव करा तनी हां सब ठीक बानू सब ठीक बा हां तोरो कोनो बात बा अरे हमर लड़की एगो बिया नहीं तो करे साथ तनी तनी कहीं करा देती ठीक तो ठीक न रही लड़किया के हां एता बता हमरा त कहला त पहिले ही त हम सेट करा देलती कहाँ? ओ गांव में एगो लड़का बा खूब बढ़िया त कहां रहो आवत रहनी हमनी सुत को भेटो ना भइल 6 महीना के बाद ए बेरा अच्छा चला बताए हां तब चला तनी अरे रुकी बाबा हां तने अपन नंबरवा दे देती अरे कहाँ से धीरे पगला देखा तरह के मोबाइल देखा तरह कुकुर लड़का कने कहाँ उठा के सोने कह दे तरह से मोबाइल ये नहीं के तोरा पहले होकर तो दे दे मोबाइल हमारा के मोबाइल हाँ होकर तो दे तरह अपने दे दे तरह काम चलाइए तोरे नु कमो खाती कहत नहीं दूसरा काम खाती कहत नहीं अच्छा तो वैसन बात तो हमारे मोबाइल ले ली सिमवा हमार निकाल के दे दे हाँ तब का दे देम ना दे देम दो ना हमारा तोरा बुझी बोला का बताओ हाँ चलो हम बताओ ठीक लो ठीक हाँ चलो हम आवत तो बात करता नहीं ठीक बाबा प्रणाम बाबा नवाज खुश रह जा खुश रह अरे गवना करैला हरि जी आ गइला ससुरारी अरे आहो गरमी के दिनवा आहो घर सीताराम कहिए सब लोग एक हमको मोबाइल देते रहिए तो कुछ नहीं लिया अरे सीताराम कतन खियाई हरी घास बोकावा बोलता नहीं के अरे बकरिया प्लीज कम हियर अरे बकरी अरे कौन अरे बोकावा हट हट राम राम जपना पराया माल अपना अरे राम राम जपना पराया माल अपना सीताराम ए बाबा अरे गोल लगा तो नहीं है बाबा प्रणाम का हलवा हाँ कहा चला नहीं है कैसे अरे अब जानते हैं बड़ा पंजी का कवर काम है के लगा करावन हां अपन सब बतावा का हाल बा चिचोना के बियाह कराई हमार चिचोना के बियाह लेके भाई ना का पंडित जी अपना घर के रवा होके अरे बताओ रावले लड़का लेकिन अरे तो टेंशन में का पड़ा यार कहलन हमारा से एगो लड़की बिया कहाँ के अरे गंगापुर का बगलिया में हाँ वो लड़की बिया खूब सुंदर जी घर में तारा पड़ी तो अन्न सोनो पड़ी अरे भगवान राउर मुंह में सरस्वती बसे भगवान ठीक है बहुत बढ़िया लड़की बिया अच्छा रुका बतियाई हाँ बतिया आए पंडित जी हाँ बोलिए तो सुनी ना मान लियो कैसे रोज से फिर रोज से मिलम हम अरे भेंट होई नु का चिंता कर अरे मारा तने अपन नंबर दे देती तो ये तो बचवा प्रॉब्लम नु बा हमारा के मोबाइल लेकिन रखले हां अरे महाराज फोनवा का भाई फोन रखले रहने कहने का आज ने कौन लड़का उठा लगल मोबाइल रखले बड़ा गोटिया रहता हमारा के अरे तो ऐसा बात के लिए है हमार है मोबाइल ले ली रुआ ठीक बा
एक हम सिम बाबा निकालो कर दे देम हमरा के हाँ, हाँ, नंबर में बताइम ठीक बा ठीक बा बाबा हाँ, बताएं हाँ आइम बाबा। रे पिंटुआ रे चिंटुआ अरे आओ रे मेरा देखे के बाद संगीतवा के का करत रसने ओनिया आवतनी जा आओ सुन तोनी के बुझात नहीं के दिन भर घुमला से फुर्सत नहीं के तोनी के का करी जा एबार संगीता के देखौटी बनू हां जा सन तैयार होके से ओकरो के तैयार कह बोला सन तैयार होके के अच्छा ठीक बा चल बोला सन का के चले के मंदिरिया पर तोनी के तो निके मनी बुझात नहीं खे अरे चिचोना बकोटा ना रे का करो तेरे पेड़ पर माजे हमारा अच्छा सुननी है कि तोर बियाह से ठोकता ओरे आज जा कहां बा के करे किया त्रिकालपुरवा चोना तोर बाबूजी आवतरो कहां रे रे चिचोहना चिंता बाकी ना रे लड़की देखे चले के बा चिंता बाकी ना रे चलो मैं हमारे करे के पड़ता हां सार बियाह को ये करबा दिन भर ही पेड़ा पछड़बा ए सार बानर भाई पेन चश्मा पे कुर्ता पहन जल्दी कुर्ता पहन चले के बा लड़की देखे चले के बा पहन जल्दी चले के बा लड़की देखे चले के बा जल्दी पहन जल्दी घड़ी पहन चश्मा लगाओ माला पहन जल्दी घड़ी पहन मैं हम ही देखी तोरा नहीं के बुझात तोरा कहबी नहीं कि तोर लड़की देखे ले देखे चले के बा त का तक गरला फेड़ पर फेड़ जल्दी पहन कहां बा बहिरा रे अरे बहिरा सुन खाना अरे बहिरा लड़की देखे जाए के बा भैया के बुझात नहीं गए बबुआ के छोड़ दी भैया के छोड़ दी अरे ठीक बा रे चल तैयार जल्दी पहन माल खाना पहन खाना अरे खाना गैया के सानी चलैले हा तोरा कहानी नु जाए के बाद लड़की देखे गैया के सानी चलैले हा गैया के चलैले रे अरे मती अपने तो चल गइलो भाई सरवन के छोड़ देलो आय फूल मती अरे मैं हमरे करे के पड़त का देखा तो रोही करे के चला अरे कहाँ बारे चिचोना जल्दी चलो हमारे देखे के बाद आज मेरे बेटा की शादी है लगता है कि पूरे बेटा की शादी है तोरा बियाह करो हम कहा चिंता बड़े आज मेरे बेटा की शादी चला जा ले चल जा निकल ले गड़िया बाबूजी देर से लिया ले चिचोहना बैठो चला बैठो रे अरे ए बही सार जल्दी बैठा सार कहे के पड़ी अलग से बैठ अरे रुक रे अरे हमरो कले चलत रे बाबूजी बबुआ के हां तेज बे सामान दिया हुई देखले बने अरे हम ये गरीब हमार दिया तो चला सन हाय आज मेरे बेटा की शादी है आज मेरे बेटा की शादी है आज शादी है आज मेरे बेटा की पंडित जी चलिए चलेगा लड़की के द्वार कहाँ बा
चिचोहना निकालो तो नहीं निकालो सर कब निकालबा निकाल लड़की के बाबू आ जनता निकाल। चल देखा सन शांत रहियो सन पानी उनी पिए के मिली लड़की के जाके तो हमरा से पूछ के पियो सन गोड़ लगता है बाबा पार्टी को लागिल बड़ी तन आ गई बड़ी सन चलो चलो अरे चिंटुआ पिंटुआ देखो सुन रे संतोषवा प्यार भइली कि ना हो गई चलो सन ले चलो सन त मंदिर पे आ गई बड़ी सन का टोनी का अपने लेट कइले बड़ा सन चलो सन जल्दी पानी नहीं पिए के व्यवस्था ले लिया लो ठीक न देख पंडित जी कहता पानी के खूब बढ़िया घर में बियाह कराओ तनी खूब बढ़िया लड़का बा लाखों में ना लड़का ना बा ठीक बा का बाबा ए जाके ओ जन लड़की के बाबू बना ठीक बा हां ठीक बा लड़की देखल बनी हां लड़की देख हमारी चिचोहना खातिर ठीक रही हां ठीक रही अरे चिचोहना का बाबूजी अरे उठा का भइले बाबू आई बड़ा लड़की देखे आ सुता बा लड़की देखे थोड़ी मेहरारू देखे कैसा ठीक रहो अरे सुने ना भाई ना पहले हम खाई तब तनी खइया सा बाबूजी हमार मेहरारू तो पहले हम खाएंगे अरे पहले हम न खाएंगे हम न देखेंगे ना रहुआ खा अरे भैया यस सर है ना ठीक से बैठ आई बड़ा लड़की देखे तो ठीक से बैठा बाबूजी घड़ियो हमर टूट गई दूसरा के गाँव में आई बड़ा ठीक से बैठा लो अरे आओ गर्मी का दिन गर्मी बाबा ना बहुत गर्मी बा उमस टाइप के पिंटुआ संतोषवा पंडित जी कबे कह के गइल हन मंदिरिया पे बैठल होखिन चलो सन हां तो आई चलिया के हां लिया के चलो सन हम चलतनी आगे आगे ठीक बा लिया के आवो सन ठीक बा पंडित जी दावा सुने बचिया बैठो सन हे बैठो सन पंडित से भेट करके आवत नहीं हे बैठो सन आवत नहीं रे चिंटुआ पिंटुआ चलो सुन संगे तो हमरा चिंटुआ पिंटुआ हां तोनी सुना त नहीं छरे हां बाबूजी तो चल सन पानी उनी पियावे के बा प्रणाम है पंडित जी खुश बैठा लड़की के पापा ही का हां हां ये नमस्कार जी नमस्कार प्रणाम खुश रह बैठी गोड़ लागत नहीं बाबूजी खुश रह बाबू खुश रह जियत रह भैया हमार बड़ लेके हमन चिचो हन ये हाल है पहले ऐसा बंदूक पहले नाश्ता पानी हो जाओ ओकर बाद पानी पियो सन पानी पी ए हौ देखो बकरी ए हौ बकरी अरे पहले हम खाएंगे ढेर चिंटुआ पिंटुआ तोनी के नानु खा गेल सन बिस्कुट वाला में किना बा ना बाबूजी ना सब लोग नाश्ता पानी करेला बा बर्तन छिपा हटावल जाओ हटाओ तो हटा दो निकालवल जाओ जी का देर बा महाराज बुलाई लड़की के अरे आवत ये तो नाश्ता पानी हो गई नो हां नाश्ता पानी तो कर आवत ले जाई जी लेके आई लड़की के लेके आई जी पंडित जी बुला जाई लेके जाई उठी बुला दे नहीं तो जाई बारावत का बन जाई लेके आई लेट न होता है हमनियों को तो जाई ए संतोषवा बाबूजी लेके आओ तो ऊपर से प्रणाम करो सबको बैठ जा बैठ बैठ संतोषवा बैठ हाँ तो सबसे बड़ी बात ये बाबा जी पंडित जी ऐसा मानो जी कि नाश्ता पानी होइए गए जी हम लड़की के देख लिए लड़का के देख ले हाँ बाकी के बाद में होखी हाँ पहले अपन देख सुन ले देखी लड़की के देख ली देखा तो है बोला भाई दिखाओ दिखा दे रे चिंटुआ हाँ बाबूजी दिखा दे तो हाँ बा बेटा लड़की तो देखी लाखों में एगो बिया
लेकिन हमार लड़का जन बाटे करोड़ों में एगो बाटे। बता दी लड़का के का विशेषता बा, लड़का का करेला। अच्छा ये भी बताई लड़की के बताओ, पूछी जन कौन भी भाई बाजी रुक जाए 1 मिनट। तो जन पूछेगा बा लड़का के बाप से, यही बार पूछ पाछली बात में कोनो बात ना पूछ दी, लड़का का करलन कहां लागल। का हो समझी जी? हाँ बोली लइका का करेला? ऐसा बानो जी पंडित कि नाश्ता पानी होइए गए, हाँ लड़का लड़के एक दूसरे के देखिए रहल। हाँ अब रवा समझी जी से अपन पूछ ली कि का करे के बा, आगे के करवाई या का नहीं करे के। बोली जी समझी जी का आगे के कार्रवाई का करे के बताई रहुए। देखी राहुल तो बुचिया ठीक भी है, हाँ बढ़िया भी है। हम चाहतनी कि कुछ बात करे से पहले हाँ हमनी जन रिश्ता जन बाटे ई हमेशा खातिर बनी, तो सब काम करे से पहले हम चाहते हैं अपन लड़का के बारे में कुछ लोगों के विशेषता बताइए। हमारे लड़का के एक से क्वालिटी बाटे। हाँ देखी एगो क्वालिटी के 1 लाख रुपया हम ले, 1 लाख ले एगो अरे महाराज वैसे पूरा गाँव जवार में क्वालिटी ना मिली। तो बताई दो भैया क्वालिटी का। एक से लेकर के हमारे क्वालिटी बाटे। पहला क्वालिटी गोबर पाथे में 1 नंबर, बढ़िया से गोबर पाथे ला। हमारे लड़का कितना बड़ा से बड़ा हो, गाँव में बड़ आदमी आइल वैसे गोबर ना पा सकेला। दूसरा क्वालिटी जी गांजा पिए में 1 नंबर। गांजा रुआ करो हम बड़ आदमी एकरा से हाथ में हाथ ना मिलाई गांजा पिए में। सुनी जी आ देखिए हमारे लड़का के देखते बनी अभी देखिए पामी आवता देखा तनी देही उतना लड़का के हम खियाइले बानी, ठीक बा। बात सही। तीसरा गुण ताश कैदी खेले के रहुआ, जुआ कैदी खेले के, ओमे तक केहू ना हरा सकला। ताश जुआ में तो केहू हराइए ना सकला। आज तक केहू पैदा नहीं खे भइल जे हमर बेटा के ताश और जुआ में हरा दे। हाले घर द्वार बेच के खेली, लेकिन खेली लड़का के 3 लाख हो गए। चौथा गुण सुनी जी केहू के बहन बेटी होखे, केहू के छेड़े में, केहू के बोले में, केहू खोक ना सकला, केहू के छेड़ सकला, केहू के बोलेला। एमे 1 नंबर बा, PhD कइले बाटी लड़का में। बाबूजी हमर बियाह कटवाइन का। अरे चुप रहो, हम बतावे दे हमरा के, तोर बतावा होता चुप। अब 4 लाख हो गई। 5वां गुण बाटे गाय चरावे के कह दी, सानी चलावे के कह दी, गाय गरु के खियावे के कह दी। लड़का जन बाटे 5 गुण से हमारे भर मछलियों मारे जाला कभी काल। हाँ मछली तो मछली, अरे महाराज मछली मार दी जाऊंगा, ऐसे ना मछली मार दी माइटी के मछली खाए के दुख ना होखी। हाँ बाकी सब केहू कहेला कि लड़का ऐसा ना, लेकिन हम कहीं देखी बहुत आदमी आके कहता है कि लड़का पेप्सी पियला। पेप्सी देखी, पेप्सी तो छोटे लड़का पियला सन। हमार लड़का रम कह दी, बियर कह दी, बिल्कुल नाशा ना पिया के देख ले। कभी काल आई तो लोगों को पिया दी, बिल्कुल नाशा ना करेला। ये हमारे 5 गो गुण बा लड़का में, ठीक बा। 2 मिनट रुक जी तनी पंडित जी के लागी देखी ओसे एको पैसा रवा कम चवानी कम तम कम ना करम। देखी जोन विशेषता बा हमर लड़का के हम रवा बता दी। ठीक बात। तो 2 मिनट रुक जी तनी पंडित जी से तनी 2 बात करे के बा। जी बोली करी। पंडित जी बोले को बात कही कि हमार लड़का बा नसड़ी लागता। नशेड़ी लगा कि का लगा तो ओकरा के बाद में देखल जाई। पहले लड़कावा लड़की सवाल जवाब कलस, अपने में राय सलाह कलस तब न कोनो बात होई। ऐसा बानो कि सब तो बात विचार हो गई, बाकी कुछ बात बातों में हो सकेला। हाँ लड़की के रवा देख ली कि चौहान बाबू ए बेटा देख सुन, जौन तरह पूछे के बाद लड़की के देख ले, बाद में हमरा के मत कहिए कि बाबूजी ऐसा ना होइसन, ठीक बा। लड़की जोन पूछे सवाल जवाब करे हो तो कल। हां लड़की के अपन देख। हां अरे जो बेटा जो बाबूजी हाँ। चीज मस्त बा। चल मस्त बा। और कुछ पूछ ले। माझी के पुल पे चढ़ के कभी नीचे झांकी है, कभी बीड़ी सिगरेट पी है। बाबूजी बोलत नहीं खे। अरे पूछ अंदर पूछे के बा। गंगा जी में कभी कूदल बाड़ू? बाबूजी नहीं खे बोलत। अरे पूछ बेटा, खो खा के पूछ ले। निमक डाला बाबूजी रहुए पूछी। हाँ हम ना पूछो। अरे पूछ ना ना मैं पूछ लेनी। ठीक बिया का सोच के ले पूछ तो मस्त बिया बाबूजी। करा दी हमार करा दी। हाँ, करा दी। बढ़िया बिया। हाँ ए बहिरा तोरा कुछ पूछे के बा भाभी से अपन। भाभी से कुछ पूछ ले। हां भाभी से कुछ पूछ ले। भाभी है पूछ ले बढ़िया से कुछ पूछो एक बता। ठीक बड़ी भाभी तो हां ए बुची बहनी एगो अंतिम तरह से क्वेश्चन करे के बाटे हमार। तने बताव कब तक ले पढ़ल हो बुची? ग्रेजुएशन के का कहते लवलेश
अरे ना चाचा ग्रेजुएशन पढ़ लेबे बहुत बढ़िया पढ़ाई कर लेबी यार। ई कौन पढ़ाई हो कलर है? 12 के बाद होखेला। अरे 12 के बाद। हां अच्छा अच्छा ठीक बा लड़की तो ठीक लगती है। लड़की एकदम नंबर 1 भी है। का करो जब ब्याह कर दियो जनु। हां हां एकदम बढ़िया। कोन बात नहीं है कोनो बात नहीं के। सार तू नहीं तारे के मारम हम और कोनो होई तो देख लियो बढ़िया से। ठीक ठीक। तारे के लिए नहीं काहे खाती देखई खाती ले बनी। चल हम पंडित से बतियाओ तनी। ए पंडित जी कुछ और पूछे के मतलब पूछ तना आओ तनी यार पूछिए लिखा पूछा पड़े तना आओ तनी जाता नहीं का पंडित हां जी तो बस आओते बता पूछ बेटा कबो इलू इलू की है केहू से प्यार कइले बाड़ू कौन लइकन संग पप में गई अरे बाप अरे भंगे अरे ए बहिनी रुक ए बाबा अरे सुनिए अरे फ्री में शादी हो गई एक तो पैसा डाले अरे अरे गूंगा अरे भैया अरे बाप रे बाप बुढ़िया बहिनी एको पैसा मत दिहा एक फ्री में ए हित पंडित अरे बाप अरे दादा अरे हम पैसा डाले ए मौसा अरे पैसा में तो फ्री में शादी होती दादा अरे हम फ्री में शादी करा अरे भैया फ्री में शादी करा अरे बाप ए पंडित साहब अरे सुनो पंडित जी हिम्मत करे से झगड़ा भइल बा हनु आ पंडित जी को बुला के ओकर बात क्लियर करा दियो चल बैठ सुन कहे सुन कि गइल लोग सब चीज ठीक भइला ठीक से हो गइला चला बुझात है कि मिली दोनों पार्टी से सेट तो हो गई होई तो का भइल सब चीज ठीक होला बैठी पंडित जी सब ठीक ठाक से हो गेला नु हाँ, लइका लगी सब पसंद पड़ गेला नु एकदम बस अब दिन धारे के बाद बस हो गेला नु हां चली हम दिन धारी कहियो था दे ठीक नु ठीक बा कुछ पंडित जी के सेवा पानी कर मान ला यहन रोजी रोजगार बा हमार ना बात सही बा तनी तो एजुआ तो कुछ ले ले नहीं छी चली धारा चल दे दे तनी मन मीठा मिलल बनू अरे सब मिलल बा, माने बहुत धनी रहल हां ठीक है चली पेटी उठी एगो ले वाला पानी का अच्छा हां एकदम पेटी करी हकी मीठा मिलल बनू हां चल रवा का पेटीए बांध के दे देम लेके चल दिन घरे ये तनी मान ला अरे बांध दे रे चिंटुआ बांध दिए तो चली पंडित चल बैठ अरे